हर मर्द हर औरत के हर औरत के हर औरत जी करे पढ़े लिखे लमदा तो वो ऑफिसर की सीधा आवाम के स्कूल वाले नहीं होते इंसान करे जेकॾहिं माईअ पाबंदियूं तोड़ींदसि त मुंहिंजी धीउ असां वॾेरनि जे सह खां महरूम रहिजी वेंदासीं। ॿियो त असांजे माहौल में नियाणियुनि खे पढ़ाइण जी इजाज़त न आहे, छो त हाणे इहा ॻाल्हि करणी छॾे ॾे वॾेरीअ लाइ चांहि खणी आ। हेॾेड़ी छोरी चांहि खणी आई आहे, कहिड़ा चर्चा शुरू कयां थी। हलो सही है चाय अची स्कूल वञण ॾे मूंखे अमां स्कूल वञण ॾे मूंखे अमां मूंखे जहालत मां आज़ाद कयो मुंहिंजी ज़िंदगीअ खे न बर्बाद कयो मूंखे जहालत मां आज़ाद कयो मुंहिंजी ज़िंदगीअ खे न बर्बाद कयो स्कूल वञण ॾे मूंखे अमां स्कूल वञण ॾे मूंखे अमां असां न्याणी ते पूरो हक़ आहे तालीम हासिल करण जो असांजी प्यारे पैगंबर हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे त न्याणियुनि खे बि पूरो हक़ आहे तालीम हासिल करण जो त पोइ तव्हां पाबंदी छो था हणो। मुंहिंजी धीउ अॼोको माहौल मटिजी चुको आहे। हिते ऑनर किलिंग्स जा केस तमामु घणा वधी विया आहिनि, तंहिं करे मां तोखे इजाज़त न थी ॾेई सघां। हाणे इहे ख़्वाब ॾिसणु छॾे ॾे, वञ हवेलीअ जो कमकार कर, पोइ माल छोड़। हर साल कमाल चरायो अथी वॾेरनि जो गुलाम बणायो अथी हर साल कमाल चरायो अथी वॾेरनि जो गुलाम बणायो अथी मज़दूरी कयो पर दड़े कर नई तुंहिंजो फ़सल सॼो कर्ज़ में लुटियो अञा तूं बि उते सही पई सज़ा स्कूल वञण ॾे मूंखे अमां स्कूल वञण ॾे मूंखे अमां। हेॾियारी छोरी चाय प्यार चाय वॾेरी सुबुह लाॻू वेठा आहियूं, चाय न प्यारी थई। हेॾियारी छोरी इन्हनि खे चाय प्यार सुबुह लाॻू वठी उणे वञ छोरी छो थी इज़त ख़राब करे, चाय प्यारनि। ॿियो कुझु खपे न हलणी छोड़ी कोन खपे। अमां इहा तव्हां एटकी सोच छॾे ॾियो। ॾिसो मोहतरमा बेनज़ीर भुट्टो सिंध जी न्याणी हुई जेका पंहिंजी सचाई जे करे मशहूर हुई। ॾिसो मोहतरमा बेनज़ीर भुट्टो दुनिया में न आहे त बि माण्हू उन्हनि खे फ़ख्र सां यादि कंदा आहिनि। मां मूंखे पाण जी इजाज़त ॾियो त मां तव्हांखे ॿुधायां मां आज़ादु करे सघां। छोकिरे मुंहिंजी धीउ इहे ख़्वाब ॾिसणु छॾे ॾे। असांजा केतिरा ई नस्ल हिते गुलाम थी रहिया आहिनि त असां कीअं था आज़ाद थी सघूं, बसि करे वेहो मथो न खाओ ऐं वञ हवेलीअ जो कमकार कर। मूंखे हवेलीअ ते तूं बिहारी पई मुंहिंजी ज़िंदगी अथने सां खारी पई मूंखे हवेलीअ ते तूं बिहारी पई मुंहिंजी ज़िंदगी अथने सां खारी पई हवेलीअ ते कहिड़ियूं कहिड़ियूं मायूं अचनि शिकारियूं ॾेई मूंखे शोरी चवनि अहिड़े माहौल खां तूं बचाए मां स्कूल वञण ॾे मूंखे अमां स्कूल वञण ॾे मूंखे अमां ओ अमां पहिरें थी पोइ मूंखे स्कूल वञण ओ अमां पहिरें थी पोइ मूंखे स्कूल वञण ॾे जेके तूं वॾी खां व्याज ते पैसा थी वठे जेके असांखे असां हुते फ़थल आहियूं मूंखे पढ़ण नथी ॾे मां पढ़ंदमि तव्हांखे जहालत मां आज़ादु कंदमि असांजे जीवन खे तबाह न करे। मुंहिंजी इहा वही तूं विञाए छॾी जीवन त असांजो जलाए छॾी मुंहिंजी इहा वही तूं विञाए छॾी जीवन त असांजो जलाए छॾी जेको आणे सो सभु व्याजनि सां असां मानी खाऊं मेरे
जे पेरन में गुलामी जा जंजीर पहलान काश जेकर ऐसे सभी न्याणन के वण इजाजत मिली वने जेकर ऐसे सभी न्याणन के पढ़ाई दी इजाजत दी वने वडवा हालो स्कूल पढ़िया फीस सरतिनिया वडे नंदन जो अदब करनी है हालो स्कूल छोरी मात करे छोरा दिया मुझे दिया कला करी पढ़ियो पढ़ाया था इसको नहीं पकड़ो स्कूल